मंगलम भगवान विष्णु मंगलम मधुसूदन मंगलम देवकी पुत्रः मंगलम गरुड़ध्वजः श्रीरामं हनुमत्सेव्यं श्रीकृष्णं भीमसेवितं श्रीव्यासं श्रीमदानंद तीर्थसंसेवितं भजे ब्रह्मान्ताः गुरवः साक्षात् इष्टं दैवं श्रेयःपतिः आचार्याः श्रीमदाचार्याः सन्तु मे जन्म जन्म श्री गुरुभ्यो नमः हरिः ओम। नागेश संस्थानांतू स्वामी आगमन आणि त्याही चैत्र पौर्णिमा संदर्भात आमचे लेखान हे इतिहासान तो कष्टान उरतात आम्ही येऊच कष्टान जाल्याची परंपरे स्वामीनांतूची पहिली खेपी तुमच्या संस्थानात चैत्र पौर्णिमाचे जत्रोत्सवा संदर्भात उपस्थित होता हे एक आमच्या संस्थानात खाले पैकी बोलून दवरताले की चैत्र पौर्णिमा आम्ही नागेशी संस्थानात आशिल्ल्या आणि दुसरा विषय कसा की म्हणाली की आम्ही येऊचे नाही शिलाय ऍक्च्युली हनुमान जयंती तदुपरांत आमकां इंदिरा क्रांतीचो स्वामी पुण्यतिथी आसा त्या दिवशीची मठाचे अनेक खूपशे काम आसा ताका लागून आमकां संदर्भ नाशिल्ले किंतु केन्ना केन्ना कम्युनिटी येता आशिल्ले एकच प्रश्न की स्वामीला वाचप केन्ना स्वामीन केन्ना येवचें स्वामीन येऊ का पत्र घेऊन आयलो एकदा पत्र दिलं आणि परत आणि कॉपी हाडे आणि नेक्स्ट टाइम आणि कॉपी हाडे अरे मग आता ऑर्डर देऊ परत आणि बाहेर सरनाच म्हणून कळलाय त्यात हनुमान जयंती झाला हनुमान जयंती हनुमानची झेप घेऊन नागेशी संस्थान आले दामोदर सोडनाम नाम कळाय दामोदराक मन कशी मिळाली तो अर्ध तास दिले जाता ना 5 निमिष दिले जाता हे कसं 5 निमिष येऊचे धावचे कसं करते म्हणजे भावना की त्यांच्याही रीती स्वाम्यांना येऊ का स्वाम्या पादस्पर्शांक जाऊ का स्वाम्याला वास्तव जाऊ का स्वामीला उपस्थितीत कितीतरी धर्मकृत्य जाऊ का आणि लोकांक नागे संस्थानात अनेक महाजन आसाची कुळावी जन असत तांगे एक स्वाम्याला भिक्षा करची तांगे कडच्यान अक्षता घेवची असे सौभाग्य तुम्ही स्वाम्यांना करू करता असे खूपशे गोष्टी आशिल्ले निमित्तानं हांगाची कमिटीनं अत्यंत भक्तिपूर्वक जाऊन 3-4दा आमंत्रण केल्यानंतर आज आम्ही पहिली खेप आहे चैत्र पौर्णिमे उत्सवाक हांगा हजर लागत आसाची आणि विशेष म्हळ्यार हे आमकां कुलदेवता आमगेले सारस्वत समाजाचे अस्मिता ते 2 हाजेर आसा एक कुलदेवता आणि एक गुरुपीठ आता आम्ही एक झाड घेतले तुमका झाडान कसं दिसतं तुमका समज एक प्रॅक्टिकली एक झाड असा तुमच्या समोर ते झाड तुम्ही कोणातरी भुरग्याक विचारले हे तुका झाड दिसता ना तू कसं दिसता म्हणून विचारले तो तुम्ही कसं उत्तर दिताले हा तुमका फळ दिसता सा पान दिसता सा शाखा दिसता नाहीतर त्याचे ट्रंक दिसता हे उठून दिसता म्हणून सांगता तुम्ही की तो मूळ तुम्ही दिसता म्हणून सांगताची मूळ दिसणार त्या सांगणार तुम्ही बाकी उठं सांगतात फळ दिसता सा पान दिसता सा शाखोपर शाखा दिसता सा त्या झाडात कशी पक्षी दिसता कुठं दिसतं तुमका पण त्या झाडात शक्ती कसा नसा त्या दिसणार आणि ज्या दिसणार त्याच झाडाचे शक्ती केंद्र असा तशीची आमच्या जीवनात तू आमकां बरे जाता आसा आमकां बरे धंदो मेळ्ळो आमकां भुरगीं जाले आमगेले म्हळ्यार चड पाड जाले आसा ना आमगे जीवनात समाधान आसा सुख आसा हे सर्व दिसता आसा हे सर्व लोकांक दिसता आसा आगे कशी रे बाबा दामोदर पाटकराक कशी पळय तो अध्यक्ष जालो तागे खेड्यांत अशी चलता आसा भुरगे बरे शिक्षण घेतले तागे अशी आसा तागे धंदो बरे चलता आसा बट तागे मागची अशी नागेश दिसना तागे मागची नागेशाले सासाय आसा
नागेशाला आशीर्वाद असा त्या दिसना. सो आमगेलो कुलदेव आमगे संपूर्ण शक्ती केंद्र. जर नागेश महारुद्रालय सासायना आशीर्वाद ना ते सोडून आम्ही कितेही करपाक केलं. त्यातून आमका जीवनांतू तागेल सासाय म्हणजे सासाय म्हणजे तुम्ही ब्लेसिंग्स म्हणताची तुमगेले गोंयची भाषेन सासाय म्हणताची. सो त्या निमित्तानं तसं कुलदेवताले आतले असले जत्रोत्सवा घडताना जर त्या जत्रोत्सवात आम्ही जर हजर लागली ना आमगे तसं दुर्भाग्य आणि कोणेच नाही. तुमका खबर असा की पोर्तुगीज काळात आमगेले म्हालगडे जाणते मनीस कोण आशिल्ले. खूप लोक हांगा तुलेन पलायन केले. हांगा तुलेन पलायन केले आणि कर्नाटका पावले, थोडे केरळा पावले, थोडे रत्नागिरी त्या साइड मुलगांव हांगा ते खूपशे पावले. किंतु तुम्ही जर डिफरन्स हे केले थोडे पहिले लोकाले आणि आताचे जनरेशन विचारधारा जर ताजे जर तुम्ही अवलोकन केले म्हालगड्यान कसन केले आणि आम्ही कसन करता. म्हालगड्यान कसन केले पोर्तुगीज काळाचेरी कसन जाता आशिल्ले की पोर्तुगीज लोक आमचे खूपशे त्रास करता आशिल्ले. हे तुमका वाचून खबर असा, इतिहास खबर असा. तर आमगे लोकांक कसन केले अंतरण पलायन केले. पलायन करताना म्हणजे मायग्रेट झाले. पलायन करताना फक्त त्यांनी केले देवाक घेऊन घेत त्यांनी बाहेर सरले. देवाक सोडून घेत बाहेर गेले ना त्यांनी. कसं नाही जावं आमच्या देवाक आम्ही घेऊन जा. आम्ही जर असलेले देवाकडे आम्ही तर खूपशे भुरगे बँगलोरा पावले, अमेरिका पावले. अमेरिकात आणि असाची देव अनेककडे असा. पण आमगेल म्हालगड्यान कसं केलेलं त्यांच्या बरोबर देवा सुद्धा घेऊन गेले. म्हणजे देवा सोडून त्यांनी उरपाक त्यांना शक्य नसतं. बट आता आम्ही देवा एकडे दवरून आरामशीर आम्ही असतो. सो हे जनरेशन विचारधाराचे डिफरन्स दिसून येतो. जे व्यक्तीनं देवा घेऊन गेले त्यांनी कर्नाटकात बऱ्या पण झाले, केरळा गेले तेही बऱ्या पण झाले. जे जेकडे गेले त्यांना बरे पडले. किती की म्हणाली ज्यांना पोर्तुगीज आणि आमचे अत्याचार करचे लागले तांगेले एक रूल आशिल्ले एक तुम्ही मतांतर जावपाक जाय, एक नाजाल्यार तुम्ही हांगातून सोडून वचता. दोन ऑप्शन. आमगे लोकांक सोडून वचचे हे कितें की म्हळ्यार आमगे शास्त्रांत सांगले स्वधर्मे निधनम श्रेय. आमगेले धर्मान तू मरण पावचे हेच आमचं श्रेय. दुसऱ्या मतांतर जाले नंतर आमकां कसं जर मरण पावल्यार आमकां ताचे उदरगती ना तर उद्धार जायनाचे. आमगेल्या धर्मांत आम्ही मरण पावल्यार तेच आमकां श्रेय. त्यातून कितलेही त्रास जावो, कितलेही तांणी अत्याचार करो, तांणी देवाक सोडून घेवन आमगे म्हालगडे गेले. त्यातून आताचे आम्ही जनरेशन आहे सांगचे कसं की म्हणाली की देवा सोडून दूर वच नाकाची, देवा लागली वच. आता मस्त लोक अमेरिका पावले तो 5 वर्षा एकदा कुलदेवस्थान येता. जे लोक वर्षा 5दा येता आशिल्ले आता तांगेल्या कुटुंबात लोक 5 वर्षा एकदा येता. सो हे डिफरन्स खूप झालं ना. सो हाका म्हालगड्यान कितें तरी विचार करपा जाय, त्या घराण्याचे कितें तरी विचार करपा जाय. हे आताचे गरजेचे विषय म्हळ्यार जर आता जर आम्ही हे नियंत्रणात घेतली ना पुढे 10 वर्षा एकदा जाता मुखार दिसा आनी विसरून वता. तो नागेशा विसरले जो आमकां दिसना ताचे सासाय ताचे आशीर्वाद आमकां बऱ्यापण जाता आसा ते दिसता. बट त्या बऱ्यापणा मागशी कोण आसा ते दिसना जाल्यार जर फाल्यां आमगेले खूपशे नश्ट जाताले, खूप आमी त्रासांत पडटाले. जे व्यक्ती लोकांनी त्रास करून घेवन हांगातून गेल्लो आसा तांगेले तांणी पळोवन फाल्यां खूप दुःख पावताले की आमी कित्याक हांगातल्यान त्रास घेवन हांगातल्यान गेले. आज त्याची जी भुरगे आज देवा सोडून वता आसा. आणि गजाल कशें की म्हळ्यार की नागेश महारुद्र संस्थान एक देवस्थान असं देवस्थान असा जे मतांतर जालना म्हणजे हांगातल्यान पलायन केलें.
पलायनमुळे त्यांना खूपशे देवस्थान तोडफोड केले आणि देवा घेऊन दुसरीकडे त्यांनी स्थळांतर करच पडे. पण नागेश महारुद्र खंय आशिल्लो थंयच आसा. तो खंय स्थळांतर जालना आणि ताणे खूपशे संस्थानाक जमीन कसन आसा तांकां स्थान दिलें आसा. फॉर एग्जांपल रामनाथी संस्थानाक दिलें आसा, शांतादुर्गा संस्थानाक दिलें आसा, कवळे मठाचे थंय तांकां अवकाश दिलो आसा. म्हळ्यार नागेश रुद्र हो सर्वांग ग्रामदेव. आता म्हळ्यार नागेश देव सर्वांक लागता एक लेखान गेले. त्यातून रामनाथीत वयलेच एक संदर्भ आसा की तांणी हांगा पडी दितात. पड म्हळ्यार की स्थान हांगा दिलां जाय. रामनाथ देवस्थानाक हांगा एक स्थान दिलां जाय. त्या स्थानाचे एक उपकार स्मरण म्हणून घेऊन नागेश रुद्रा महारुद्राक हांगा एक पड दिवची एक परंपरा आजही चलून आसा. अशीच एक परंपरा आमगे काशींत आसा. काशीन जे विश्वनाथ देवाक आमी नमस्कार घालताची, देवाक आमी पळयतात, जे स्थान आसा ते स्थान दिले बिंदू माधवान. आणि तो बिंदू माधव आमगे मठाचे समोरच आसा, अपोजिटच आसा. पयली सायडाक आशिल्लो, आता अपोजिटाक येवन पावला. त्याच्यामुळे त्यांनाही मुघल साम्राज्य आशिल्ले, औरंगजेबाले हे आशिल्ले, तेन्ना आमगे मठाचे सायडाक बिंदू माधव आशिल्ले. आणि बिंदू माधव देवस्थान त्यांनी ध्वंस केले. आणि ध्वंस केले निमित्तान कडे थंय मशिदी आयले. ते जाताना आमगेले स्वामी थंय आशिल्ले. एक स्वामी आहे आमगे काशी आमळारी काशी मठान तो गेले पंचगंगा घाटारी काशी हांगा आमगे थंयचो मठ आसा. थंय तांणी उपस्थिती आशिल्ली. थंय उपस्थिती आशिल्ल्यान तांणी पत्र बरयलें. आमगे वाराणसी मठांतल्यान स्वामीन पत्र बरयलें. पत्र कसा बरयलें? गुरुस्वामीक बरयलें की आमी जर हांगा आसा म्हणून तुम्ही थंय शांत बसले, हांगा तुम्ही कसं वाराणसी मठ आसा ते गेलिले हाका जम करचे काडना असेच बरयले त्यांनी डायरेक्ट. कित्याक म्हळ्यार वाराणसी म्हळ्यार दूर आशिल्ले आणि औरंगजेबाले खूब थंय हें जाता आशिल्लें, ध्वंस प्रकरण खूब करत आशिल्लो. ताणे आमचे मठाकय ताणे ध्वंस करचे चान्सेस आशिल्ले आणि आमगेले शिष्य स्वामी थंय आशिल्ले. आणि शिष्य स्वामी डायरेक्ट पत्र बरयलें की शिष्य स्वामी आमचे मठ रक्षण करता म्हणून स्वामी ते आराम बसले न्ही. स्वामीन ते पुस्तकात कसं बरोवचें म्हळ्यार वाराणसी मठ गया आणि ते आमचे ताब्यात आसा म्हणून लेक्चर नाका गेल्या म्हणून लेक्चर. म्हणजे ताबडतोब आमगेले गुरुस्वाम्यान थंय वचून 8 वर्ष चातुर्मास कोर घेवन परतून फाउंडेशन घालून परतून एक थंय बरे सुसज्जित मठ बांधले आणि लक्ष्मीनारायण देवाक थंय प्रतिष्ठा केली. आणि त्यानंतर त्या समोर 8 वर्ष ते त्यांनी हे केले आणि त्याच्या समोर कसा नसा बिंदू माधव येऊन पावलो. त्या बिंदू माधवान विश्वनाथ देवाक थंय जमीन दिले. जमीन म्हणजे स्थान दिले. विश्वनाथाक थंय स्थान कितें दिलें की म्हळ्यार तितून खबर आसा की एक ब्रह्म हत्या दोष आशिल्ले आणि त्या ब्रह्म हत्या दोष कसा नसा ते गंगा नदीचेर मणिकर्णिका घाट आसा थंय आयतना तांचे विमोचन जालें. अश्वमेध घाट आसता सो थंय दशाश्वमेध घाट आसा. सो थंय ते आयतना ते गंगा लागीं आयतना ते स्पर्श केले निमित्तान कसं त्या ब्रह्म कपाल आता लागून आशिल्ले ते विमोचन जालें. विमोचन जाल्या नंतर ताका दिसलें की म्हाका योग्य स्थान ते हांगाच. हांगा स्थान आता तुमकां जमीन जाय, कोणे तरी एकलो भायर तुला आयलो तर जमीन जाल्यार तुम्ही कसं करताची एक खरेदी करताची, एक लीज करताची, ना तर कोणाक तरी म्हाका रावपाक दी म्हणून तागे शरणागत जाताची, ताका विचारताची, तागे कडचो उपकार घेताची. हे 3 अवकाश आसा. डायरेक्ट मागे इतले रावतले ना. बट आज सर्व लोक एनक्रोच करतात. आज सर्व लोक एनक्रोच करतात. बट देवान ते हे केला मागे गेले हे पळय जमीन आसा हांवच रावता ना. महादेवाने कसं केलंय बिंदू माधवाले हे जमीन आसा म्हणून कळल्यानंतर बिंदू माधवाले एकट्यान हे केलें आणि मागे हांगा ब्रह्मकपाल विमोचन जाल्ले निमित्तान म्हाका एक तूं हांगा स्थान दी, म्हाका तूं हांगा स्थान दी म्हणल्यार देवान ताका एक स्थान दिलें.
आम्ही सांगतो कसं की म्हणा जर तुम्ही आध्यात्मिक चिंतन केले नाही आम्ही दुसऱ्या जमिनीचे आम्ही डायरेक्ट वचून आम्ही ह्या घालचे नाम ह्या विषय पडले तशी केल्याने काहीच एन्क्रोचमेंटच जाय जर आम्ही ह्या संदर्भ जर आम्ही बरे कोण शिक्षण केल्यार नाही एक प्रोटोकॉल कशी उरता पडे मागे जर ब्रह्म कपाल विमोचन धर्म आता हांव कोणाकच विचारना हांवच सांग रावता हांव कोणाकच विचारना एक बिंदू माधवाले विचारले बिंदू माधवना थंय म्हळ्यार ताका स्थान दिले आणि विश्वनाथ केले आणि विश्वनाथ देवान कैत्याची वैकुंठ चतुर्दशी केन्ना येता कार्तिकान कसं चतुर्दशी येता ताका वैकुंठ चतुर्दशी म्हणतात तेन्ना आम्ही गेले वनभोजन उत्सवानी घडत उरता ते वैकुंठ चतुर्दशीचे दिवस विश्वनाथ देव पालखीचेर घेऊन बिंदू माधव लेगी बिंदू माधव ताका तुलसी प्रिय तेतून तो दोन बुट्टी कसन असा तुलसी घेऊन ताक समर्पण करचे उपकार स्मरण करचे तशीच हांगा रामनाथी तुला कसन असा पळी दिता की नागेश देवान आमका हांगा स्थान दिले कित्याक म्हळ्यार रामनाथीची कसन असा लोटले तशी ताणी आणि लोटली तुला ताणे अंत्रुज महाला केले आणि अंत्रुज महालाचो कोण ग्राम अस म्हळ्यार ग्राम देवता म्हळ्यार हो नागेश देव आणि नागेश देवान ते अवकाश करून दिले निमित्तान रामनाथीचे लोक तुमकां हांगा पळी आता ही परंपरा आसा ते काशीन वयते आसा आणि ते हांगा गोंयांत वयते आसा अशी जाऊन गेलो आम्ही उपकार स्मरण करचे एक चिंतन कसन आसा ते आमकां आंबेल स्वामी तेन्नाय ह्या गोष्टी सांगत उरता आशिल्ले की नागेश देव सर्व लोकांक हांगा स्थान दिता आसले देव हे विषय जाले आता आमकां आणि नागेश संस्थानाक एक पर्सनल आमगेर एक हे आसा संबंध आसा हाजे पयले सांगिल्लें उरतालें चौकाडीचे आमी परतून आमी सांगताची कित्याक म्हळ्यार आमकां वेळोवेळी हाजी आठवण जायत उरता की स्वामीन आमकां शिष्य म्हणून निवड केले आमकां 2014 आमी आयले आणि 2017 स्वामीन आमकां आश्रम दीक्षा दिली आता आश्रम दीक्षा दिवका गेल्यार एक मुहूर्त काडची पडटा मुहूर्त काडण्याची आश्रम दीक्षा दिवचे जायना त्या मुहूर्त थंय काडले की म्हळ्यार त्या नागेश संस्थानांतच काडले तेन्ना हांगा एक व्हड उत्सव जालो अतिरुद्रकी 2015 ना 16 बरे 2015 डिसेंबरान हां बरे तशें कित्याक की म्हळ्यार डिसेंबरान 2017च मेळटा 2015 डिसेंबर चालू आसा आणि 2000 नंतर 2017चे मुहूर्त काडचे 16 एक वर्ष पंचांग जावका म्हळ्यार ते येवका आशिल्ले नोव्हेंबर डिसेंबरांतूच जावका सो डिसेंबरांतू हांगा संस्थानाचे हे आशिल्ले आणि मुहूर्त स्वाम्यान हांगा काडले आणि हाचे विषय की एक खबर आशिल्ली म्हळ्यार कृष्ण कुमार पै तेन्ना हांगा आयिल्लो हां बेळगांवचो आणि आम्ही बेळगावांत शिकता आशिल्ले निमित्तान आमी बेळगावांत वास करता आशिल्ले निमित्तान आणि सर्व ही जागेर मारीक वतान चुकलो जाल्यार तो खंयचे हांगा आयिल्लो ताका एक खबर आशिल्ले आमकांय सांगिल्लें ना स्वाम्यान बट आमकां केन्ना कळ्ळें की म्हळ्यार स्वाम्यान केन्ना नागेशी हांगा संचार करून आयले आमी खंयची एक फायल सोदता आशिल्ले स्वाम्यान कसं तरी काडपाक सांगिल्लें ते डेली फायलांत तशें तेन्ना आमकां कळ्ळें की 2017 कसली आसा म्हणून कित्याक मुहूर्त काडले आनी मुहूर्ताचे बट आमी स्वाम्या सांगचे केलें की आमकां कळ्ळें म्हणून आनी स्वाम्या लागले की आमकां खबरच ना म्हणून बट आमकां तेन्नाच खबर जालें की स्वाम्यान आमचेर शिष्य स्वीकार करचे मुहूर्त काडले आसा फेब्रुवारीत काडले आसा 2 काडले तांणी एक त्रयोदशीचे काडले आणि एक माघ कृष्ण पंचमीचे असे 2 मुहूर्त काडले आणि त्याचे पहिलेच कसन आसा त्रयोदशीचे ते मुहूर्ताचे स्वाम्यान आमकां आश्रम दिली सो हे कसन शिष्य स्वीकार घडले ते शिष्य स्वीकाराचे मुहूर्त स्वाम्यान हांगा वास्तव्य आसतना बरोवन दवरले हे आमकां केन्नाय आठवण आसा आणि ते कागदपत्र ताजे डेट कसन आसा ते अजुनूय आसा सो त्या लागून आमकां केन्नाय एक पर्सनल संबंध वैयक्तिक व्यक्तिगत जावन एक संबंध आसा की नागेश देवस्थाना आयले आमकां केन्नाय आठवण जाता
की आमगेले आश्रम दीक्षाचे मूर्त आमगेल गुरुस्वामी नागेश महारुद्र संस्थानातूच काढला आणि तो आज भरपूर लोक हांगा आयिल्ले आसात जमील आसाची आणि कांयच्या दिवसाकय एक कार्यक्रम हांगा कमिटीच्या लोकांनी दवर घेतलेला आसा आणि कांयच्या दिवसाकय जत्रोत्सव आसा या सर्व कार्यक्रमांत सर्व लोकांना हांगा हजर रावचे वीर विठ्ठल आणि राम देवालय सन्निधानातूय तुम्ही सेव करचे आणि गुरुलेही सेव करतात तुमका अवकाश मिळाला आसा आणि कमिटीच्यानी अनेक कार्यक्रम त्याने घालून घेतलेले आसा या सर्व कार्यक्रमांत सकुटुंबीय जाऊन तुम्ही हजर लावून गेलो तुम्ही देवालय आणि गुरुला आशीर्वाद घेवचे देव सगळ्यांका बरं घडोवो तुमच्या जीवनांत तुम्ही करतसले उद्योग धंद्यांत व्यवसायांत तशीच ह्या बांदोडा कोंडा तालुका नित्य निरंतर क्षेमाभिवृद्धी नांदत रहो अशी देवचरणी आणि गुरुचरणी प्रार्थना करीत आमगे आशीर्वाद परभाषणाचे आम्ही मंगल गणिताची श्री कृष्ण गुरु महाराज की जय।